बात करत हस। बात करत हस। बात करत हस। बात करत हस। साले, बात करत हस। बात करत हस। साला, बात करत हस। अरे बदतमीज। ए बे चुप, चद्दर के कमीज। ए लोहा के पैजामा। ए बेंदरा तोर ममा। बिलई तोर मौसी। कुतन्नीन तोर यार। आम के अचार। आ गले लग जा यार। हाँ यार। अउ भाई चैन सिंह। हाँ भैया इंदकुमार। सब बने बने जी? एकदम फर्स्ट क्लास भाई, तिहार मनाई चलत हे। हाँ। अरे शरद पूर्णिमा मनात हन ना? हाँ, नवरात्रि चली, सब पुन्नी चलत हे। हाँ जी। हाँ भैया। देखत हस का भाई, ये गांव के मया दुलार अउ सुलहा सुनता ला यार। कैसे भैया? कतका सुघर आज शरद पूर्णिमा के त्योहार मनात हे। हाँ। अउ सब झन एक जगह बैठ के प्रसाद खाय बर कतका सुंदर आनंद लेगत हे। हाँ भैया। मोला तो लागथे गांव ह भाव भक्ति वाला गांव हे कस लगथे। लगथे वाला का बात हे भाई, पूरा एरिया में एक कछाडीह सही गांव नहीं हे। अच्छा। इहाँ के बे एको झन छोकरा पिला मन लन फन नहीं करें। पूरा आदर्श गांव हे। पूरा भाव भक्ति वाला मन हे। त जी। अरे भैया, ते कहिथस कि गांव ह भाव भक्ति वाला हे कहिके। हाँ। त चल ना, हमन थोड़किन भाव भक्ति करत आगू तहाँ चलबो। अरे 16 आना विचार हे भैया। त चलबो भाई। हाँ, बिल्कुल। जरूरत हे भाई। हाँ भाई। मानुष तन अनमोल है, अनमोल है। मानुष तन अनमोल है। हाँ भैया। और मिले न दूजा बार जी। नहीं मिले भाई। कहत कबीर जग बैरी ला। पाप के गठरी। भाई। हाँ भैया। लाख योनि भटके के बाद में हमन ला ये मानुष तन मिलथे। मुश्किल से। लेकिन हम मूर्ख इंसान ये भूल जथन। हाँ। कि जेन भगवान के कृपा से, जेन माता के बदौलत में धरती में जनम लेके आए हन, आए हन। ओकरे भाव भक्ति करे बर छोड़ के परिवार के मोह माया अउ धन संपत्ति के लालच में मरत रथन। अरे राम राम। लेकिन एक बात ये नहीं सोचन, हाँ। कहूँ मर जाबो तो हमर संग में कोनो नहीं जाए। नहीं जाए। जाही तो सिर्फ पाप और पुण्य के गठरी कथे रे भाई। एकदम सही कहे। यही बात ला सुनावत रहेंव भैया। एकदम लाख रुपया के बात बता। ए चैन। हाँ जी। लेकिन ते गलत काम करत हस। कैसे? अरे भैया, मैं भजन करत आगू ना बढ़हूँ कहत हों। हाँ। ना तो ते मोर संग देवत हस, ना तो मोर संग में बोलत बतरात हस, खाली चुप्पे चाप खड़े रहत हस यार। अरे यार, मैं तो तोर संग में हों ना, ते चलत ना। तो देख, अब मैं ना भगवान श्री गणेश जी के वंदना करहूँ। अरे दादरे। ते मोर संगे संग पाछू पाछू आवत रहिबे। हाँ भाई, हाँ। प्रथम गजानन पूजिए। अजी पूजिए। प्रथम गजानन पूजिए। जय हो। जिससे होत कल्याण। अरे डौकी चक्कर में जाबो भैया, तभे तो मिलही ज्ञान। ए ज्ञान वाला तोला तो। ये दादा रे, हाय, ओ मारना डौका। ए! साले मोला डौकी समझ गे बे। ते मार खाए ले कामेच करे हस। मैं काय मार खाए? अरे पगला कहे के, कतका सुघर मैं भगवान गणेश जी के वंदना करत हों। प्रथम गजानन पूजिए जिससे होत कल्याण। तो महूँ तो बने कहत हों, डौकी चक्कर में जाबो भैया, तभे तो मिलही ज्ञान। ए! पगला कहीं के, वो कहावत सुने हस रे? काय? जेकर घर डौकी सियान, ओकर घर मारे बिहान। ये तोर विचार हे भैया, अउ हम तो डौकी चक्कर वाला। अच्छा। जाके पूछ लेबे हमर घर वाली ला। हम वो सुत कथे, हाँ। तो तुरंत सुत जथन। दौड़ कथे तो सुते सुते दौड़थन। चौन्नी मारथन। अरे का बुता नहीं करन? अउ ये सिर्फ मोरे बात थोरे कि मैं लोकल काम करत हों। अरे बिल्कुल लोकल बात हे। अरे भैया, मैं भी कोई फालतू बात नहीं करत हों। अच्छा। ये वेद पुराण के बात करत हों। ते अउ वेद पुराण के बात ला बताबे रे मोला। अजी, साले कोन खानदान के हों? तोला पता नहीं बे? कते खानदान के हस रे? सहाड़ा देवता नहीं जाना? सहाड़ा देवता? वो खिलखा डांड़ वाला? हाँ। अरे वो लइका लइका जानथे तब मैं नहीं जानहूँ। हाँ, तो सहाड़ा देवता के, ओकर भौजी के, ओकर काकी के, ओकर ममा के, ओकर बेटा के मैं ह बहिनी हूँ। ओकर भाई भले होबे रे भैया। त तो वेद पुराण के बात बतात हों। अच्छा। तुलसीदास सुने हस न कुमार? ओहो, गोस्वामी तुलसीदास ला कोन नहीं जाने गा? चुप! गोस्वामी काबर लगाए? कैसे? अरे वो गोस्वामी पहली नहीं रहिस। तो का रहिस? तोर मोर सही आम आदमी रहिस। अच्छा। वो भी माया में फंसे रहिस। हाँ, हाँ। पिए खाए, कटिंग खाए, हाँ। पोटी खाए, हाँ। इतना बदमाश रहिस भैया। हाँ, हाँ। ओकर देखे गांव के एको झन मई लोगन मन बहिर नहीं जाए। कैसे पाए के जी? बहिर भाठा जाए रतिन न कोई। हाँ, हाँ। तो एतका हरामी रहिस तुलसीदास हा। हाँ। चुपचाप पार के ओधा ओधा जाए अउ जाके लोटा ला उंडा। अतका पन उदुरमास रहिस हो। एकदम उदुरमास बे। अच्छा। तब भैया कुछ दिन के बाद ओकर शादी हो गे। हाँ। तो काकर संग जानथा? काकर संग जी? रत्नावली। रत्नावली? इंद्र के अप्सरा फेल। अच्छा। इतना खूबसूरत। अच्छा। एकदम सुंदर पत्नी ला पाइस। हाँ। तुलसीदास तो झन पूछ ने, 6 महीना कैसे निकलिस पता नहीं चलिस। हव जी, काबर नावा नावा बर बिहाव हे। हाँ, हम तो साल भर ले नहीं निकले। वाह। सरी गारी दे हमर दई ददा मन कोढ़िया हो गे कहिके। कहीं कहा रे भाई के। अच्छा। वइसने होथे। हव जी। त तुलसीदास के मस्त जिंदगी चलत रहिस सेन कुमार। हाँ। आगे तीजा पोरा के तिहार। हाँ। तब ओकर पत्नी रत्नावली कथे, हाँ। स्वामी, तुलसीदास कथे, काय डार्लिंग? वाह। का बात हे? हाँ, हाँ। तो वो कथे, ये दे वो, तीजा पोरा के तिहार आत हे, एक करीन जाते हों भाई भतीजा ल देख के आते हों। हाँ, हाँ। तुलसीदास कथे, नहीं भाई, नहीं बने, मैं तोला छोड़ेच नहीं सकों, 1 घंटा नहीं सकाय। हाँ, हाँ। ते भले पउर साल कबे तो 8 दिन के पहली छोड़ दूं, लेकिन ये साल ते झन जा। त ते कैसे करथा वो, 1 दिन के बर नहीं भेजबे वो? त ले रे भाई जा किहिस। अच्छा। चल दिस ओकर मइके जी। तीजा के नेंगहा। तीजा के नेंगहा। हाँ, हाँ। त ये दहा तुलसीदास भैया। हाँ। वो घर में एके झन रहाय। दिन भर तो कट गे यारी दोस्ती में। हाँ, हाँ। रात होइस तहाने ओकर तकलीफ शुरू होइस सेन कुमार। का तकलीफ भाई? अरे, पैराट ओधा में जाए, रत्नावली, करेला भुतका में जाके रत्नावली, कुकरी गोड़ा में रत्नावली, खटिया तरी में रत्नावली। त रत्नावली रही त तो। हाँ, हाँ। अब तुलसीदास के दिमाग खराब हो गे, कइसे करों रे? ओकर बिना मोर नींद नइ परत हे, मिलना जरूरी हे, बात करना जरूरी हे। अब हफ्ता वो खोज भैया, अब निकल गे घर ले ओकर ससुरार जाए बा। अच्छा। हाँ, तो बीच में रहय नंदिया। नंदिया। सावन भादो के महीना। हाँ, हाँ। अब पानी गिरत हे, बिजली चमकत हे, आट पाट नंदिया बाढ़त हे। अब तुलसीदास रात के समय रहय एन कुमार। हाँ। कइसे करके मोला ओ पार जाओं रे, क्या किया जाए? अगर एक चंपा में कूद देते हैं तो कूद देते हैं, कि पीछू दहा दौड़े, फेर आके उच करा रुक जाए। अच्छा। कूदे थोड़े सकही रे बाबा। कहाँ सकही ओमे? अब ओतकी जान भैया भगवान के लीला ला देख। हाँ। एक ठन बे मुर्दा हा। अच्छा, लाश। लाश हा पानी में बोहात बोहात आत रहय। हाँ, हाँ। ओला देखिस तुलसीदास, कथे, ये लकड़ी हे, ये लकड़ी के सहारा लेना हे, मोला ओ पार जाना हे। हाँ। अइसे कहिके सोचिस, अउ धोती ला एंटिया के खोंचिस। काबर ओ टाइम में तो अंडरवियर नइ चले। वाह। खोंचिस भैया, हाँ, हाँ। अउ कूद के चघ गे। ओ मुर्दा के ऊपर। मुर्दा के ऊपर में। हाँ। धर डारिस कान मन ला जकनिया कहिके। हाँ, हाँ। तो वो तो फूले रहय लाश हा, थोरे बूड़ही। ओ कहाँ बूड़ही? टेट्टा टी असन उफले रहय। हाँ, हाँ। डाकेमी के, डाकेमी के, डाकेमी के, डाकेमी। ए पार ले ओ पार चल दिस। अच्छा। नहाक गे। हाँ। चल दिस अपन ससुरार। तो दरवाजा बंद रहय एन कुमार। हाँ। ओ कथे आवाज दूहूं तो मोर सास ससुर उठ जाही। उठही। तो फिर मोर खेल बिगड़ जाही। हाँ, हाँ। तेकर ले क्या किया जाए कहिके बारी दहा किंजर के गिस। बारी दहा चल दिस। तो ओ दहा रुंधाय रहय बोरझड़ी। अच्छा। कांटा। हाँ, हाँ। ऊ में पेल दिस। तो कांटा खूंटी गड़िस होही एकदम वो लगा। सरी गड़ गे बे ओकर अब पूरा देहे में, बहुत अकन ला तो मैं हेरे हंव। अच्छा। अब चल दिस, खिड़की ला देखथे, पीछू दहा खिड़की लगे रहय। हाँ। तो खिड़की में एक ठन सांप ह झूलत रहय। जाने? अच्छा। त वो ह अतका काम वासना में अंधा रिहिस, हाँ। त ओला रस्सी समझ गे, धर डारिस सांप के पूछी ला, चघ गे, ओ पार कूद दिस। हाँ। कहाँ? कहाँ जी? जे कमरा में रत्नावली सुते रहय तिहाँ। ओहो। अउ चोरहा बइला सही चुपचाप गिस, गोड़ दहा बइठ गे खटिया में। हाँ। अउ या उठ ना, हाँ, उठ तो, या, या, ओए, उठ ना, छकनका के उठे रत्नावली। देखथे कथे, स्वामी, अतेक रात के ते? हाँ जी। का हो गे, सब बने तो हे? तुलसीदास का कथे जानथा? का कथे? तोला देखे बिना मन मोहे। आज झपा जावा। काबर झटका रे बे? काबर मोर ऊपर सत्ती जात हस रे? मैं सत्ती नइ जात हंव भैया, तुलसीदास उसने सत्ती गिस। हाँ। झटकार के फेंक दिस रत्नावली। ठीक हे। अउ कथे, बेशर्मी, तोला एको कन लाज शरम नइ हे, हैं? तोला अतका मया होगे मोर बा, ये सोझे सरहा मांस अउ हाड़ा बा। तो अतका रात के आय हस, अतकी मया तेहा अगर भगवान के प्रति करते, तो तोर जिंदगी के उद्धार हो जातिस। उद्धार होतिस। अब मोर बर आय हस, का करना चाहत हस? आह, काय करबे तो कर। शरीर ला झर्रा दिस सेन कुमार। हव भाई। तो चुंदी ला झर्राथन पानी गिरथे ना, हाँ। वइसने शरीर के पूरा रत्नावली के खल्ली अउ मांस ह खल-खल ले तरी में गिर गे। ओहो। बाज गे अब गा कंकाल। त ते हड्डी ल काय करबे? अउ का करबे? भागबे कोरा ले। अरे भैया, मुड़ पटक पटक के तुलसीदास रोय। हाँ। काय रत्नावली, ये का हो गे? तोला कहाँ पांव, कहाँ देखों? तोर बिना कइसे जिंदा रहंव? मोर जिंदगी बेकार हो गे। लेकिन रत्नावली ते कहे हस कि भगवान के प्रति मन लगाबे कहिके। हाँ भाई। तो आज ले मैं जात हों किहिस, निकल गे भैया भक्ति करे बर। अच्छा। तो आज ऊ चोरहा तुलसीदास हा रामायण ला लिख के गोस्वामी के नाम से अमर हो गे। हव भाई। तो भैया अपन पत्नी के बात ला मानिस त ओकर जिंदगी बनिस। वाकई में जी, तुलसीदास कहूँ ओकर बाई के बात नहीं मानतिस, तो आजकल जगह जगह पूजा नहीं पातिस। एन कुमार, कलयुग के आदमी मन सोचथन हाँ। कि पत्नी ह बच्चा पैदा करे के मशीन हे, हाँ जी। मनोरंजन के साधन हे, हाँ। हमर गुलाम हे। हाँ, हाँ। लेकिन नहीं भैया, वो तो देवी के रूप हे। हाँ भाई। जिकर घर में महिला के मर्यादा नहीं होय, वो घर में सुख अउ शांति कभी नहीं आय। न तो लक्ष्मी के वास रहे रे भैया। भैया, हमर सबसे पहली फर्ज बनथे कि हम अपन घर में अपन नारी के व्यवहार करन, हाँ जी। ओकर मर्यादा करन। बिल्कुल, बिल्कुल। ये बात ला तोला बताए एन। बढ़िया बात ला बताए भाई। काबर जानथस? काबर? अरे भैया, दुनिया में आए हन, हाँ। काला लेके जाबो यार? कहींच ला लेके नहीं जान भाई। दो दिन के जिंदगी, तब फिर अंधेरी रात। रात। ओकर सेती कहाथों एक ठन बात। तब बता ना रे भाई। सुनबे? सुना ना। तो सुन। दो दिन के तोर जिंदगी भैया। हो रे, हो रे, हो रे, हो रे। अउ दो दिन के तोर मेला। बिल्कुल सही बात रे भाई। ये दुनिया ला छोड़ के संगी। अरे जाना हे अकेला गा। बिल्कुल सही बात हे भाई, दो दिन के जिंदगी अउ दो दिन के मेला हे। ओकरे सेती कहाथे कुमार। का जी? आना हे अकेला जग ले जाना हे अकेला। आना हे अकेला जग ले जाना हे अकेला। दुनिया के मोह माया मा पड़े हे झमेला रे, मिट सुना ना भाई। हमला जे काम ला करना हे, ओला नहीं करन। का काम ला नहीं करन जी? संत समागम करे नहीं, ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आए गा भैया, ये दुनिया मा आए। अरे, ये दुनिया में आके गा भैया, मोह माया मा भुलाए। मोह माया मा भुलाए गा भैया, मोह माया मा भुलाए। अरे, 84 योनि भुगत के मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए गा भैया, मानुष तन ला पाए। हाँ, हाँ, मानुष तन ला पाके वो दीदी, रामे भजन नहीं तो गाए। रामे भजन नहीं तो गाए वो दीदी, रामे भजन नहीं गाए। खटिया मार सुता के मर खटिया गाए। खटिया मार सुता के मर खटिया गाए। ए भाई, प्रेम कुमार, का होगे रे? आत्मा कलपथे रे भाई। का बात होगे? आज दुनों भाई जोकर बन के सारा बोंग पाल्टी के कछार डीह में हन। हव जी। लेकिन एक दिन अइसे आही एन कुमार। हाँ। तो तोर से मोला जुदा होना परही, मोर से तोला जुदा होना परही। ये तो सही बात हे भाई। एक दिन सबला मरना हे। तब गा? ओकर सेती जियत ले मीठी बोल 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 भैया, मीठी बोल बोल बोल। भाई। हाँ भैया। जतका बेर ले आए हन, ओतका बेर ले गांव में हंसी मजाक में दिन ल बितात। तो का करबो भाई? भाई, ये संसार के मोह माया सब बेकार हे। हाँ। हवे तो भगवान के पूजा पाठ ही सार हे। हाँ भैया। तेकर ले एक काम करथन। हाँ। ये बांचे खुचे जतका हमर दोनों भाई के जिंदगी हे ना, चल, भगवान के चरण में समर्पित कर देबो। अउ पूरा जीवन ला भगवान के भजन में बिताबो। हव जी। हरि ओम। हरि ओम। अलख निरंजन। Hello, hello, hello. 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 दरस करिया। चल ना जाबो गे भैया। पूजा करिला। चल ना जाबो नी गा भैया। दरस करिला, चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करिला, चल ना जाबो, चल ना जाबो भैया। दरस करिला, चल ना जाबो। पूजा करिला, चल ना जाबो, चल ना जाबो भैया। दरस करिला, चल ना जाबो। अरे दाद रे घोड़ा। है? लात मारे बर तो घोड़ा नहीं सके तोला। तें ना लातेच खाए के लायक इंसान हस तें। मैं का कह रहा हूँ मैं? अभी हम दोनों भाई घर ले का कहिके निकले हन? काय कहेन? भगवान के भजन करना हे, भगवान के चरण में शरणागत होना हे कहिके निकले हन। अउ तें हा वो बिचारी भक्तिन हे करा भजन गात आत हे, तेला देखे हस तहाँ तो ओकर आगू पाछू, आगू पाछू, एकदम कुकुर असन लुठुंग लुठुंग होत हस। हाँ हो, मैं कुकुर हूँ, अब तोला हटाकहूँ मैं। वाह। साले तोला काय जियान परत हे? काबर जियान नहीं परही? बिचारी भगवान के भाव भक्ति करा आथे वो भक्तिन हा। कोन भक्तिन हे? अरे वो भक्तिन हे। बाबा रे। ओकर आगू में तो मिटिर मिटिर होत रहे। हाँ। कहूँ गुस्सा में कहूँ गलती से सराप और आबे तो मरिच जाबे, नहीं बाँचा। नयन कुमार, वो भजन गात हे तहाँ भक्तिन हे। भक्तिन हे। ए अंधविश्वास ला छोड़, भुगते बर होथे। कैसे? अरे, हमर घर भुगते हन। तुम्हार घर कैसे भुगते हो? ये नयन कुमार, मैं बतात हूँ, काकरो करा नहीं बताय रहे हूँ। ले रे भाई, बता, नहीं बताऊँ। जानत हस? हाँ। हमर दई ह ना, पूरा बे हमर एरिया में एक नंबर भक्तिन रहिस। एक नंबर के भक्तिन। हाँ, अंधविश्वास के बात करत हों ना तो। अच्छा। हाँ, वो तो सुते ना खटिया में, हाँ। तो ओकर लट ला हमन पाटा में राखन। अरे ददा रे, ओतका बड़ के लट। त जी, डेली उपास रहाय। रोज जी दिन? रोज बे। अच्छा। सम्मार लगे ना, हाँ। शंकर भगवान। अच्छा। मंगल लगे तहाने बजरंग बली, बुधवार लगे तहाँ, हाँ, वो दिन एक दिन छुट्टी मारे। काबर? ओ हमर सियान के सेती। पति सेवा। पति सेवा करे। अच्छा, अच्छा। बिरस्पत लगे तहाने फेर लक्ष्मी माता, शुक्रवार के संतोषी दाई, शनिचर के शनि भगवान, एतवार के उ दिन फेर छुट्टी मारे ओ हा। अच्छा, अच्छा, अच्छा। हफ्ता में 2 दिन छुट्टी। हाँ, हाँ। तब भैया वो भक्तिन रहिस। हाँ। एक दिन का होइस जानथा? का होइस? हमर घर में एक झन चोरहा हा बाम्हन के रूप धर के आ गे। चोर हर? भठरी बाम्हन। हाँ, हाँ। जय करे बेटी, भगवान के देले सब चीज हे तोर घर में, बहुत पूजा करथा ते हा, ये हा वो। तहाँ तो हमर दई हा खुश हो गे। ये दई, आज हमर घर में भगवान आ गे वो। अबक तबक, अबक तबक, वो चोरहा ला अपन सुतथे ते कुरिया में लेग गे। अच्छा। बइठार दिस पीढ़ा में। हाँ। तहाँ तो जान डारिस ने ओहा। एमन लुटही कहिके। हाँ। हाँ, हाँ। अउ हमर दई ला कथे, "बेटी, तोर घर में लक्ष्मी नी माढ़त हे, एक ठन खटकरम कर दूँ, तहाने पइसा के लोटना बांधहूँ।" त काय करे लागही बाबा? ते जा तरिया, हाँ। एक लोटा मतलहा पानी आनबे। अच्छा। हमर दई ला तरिया भेज। तरिया भेज दिस। हमर सियान ला कथे, "जा बेटा, 51 ठन लिमऊ टोर के आनबे।" ओला लिमऊ बर भेज दिस। ओला लिमऊ बर भेज दिस। हाँ, हाँ। एमन दूनों झन ला तो टन टाइम लग गे। हाँ। तो घर में कोन कोन रहन जानथा? कोन कोन जी? मैं रहंव जी। हाँ। उही 6-7 साल के रहेंव। हाँ, हाँ। अउ हमर दीदी। अउ कतका उम्र के रिहिस? अबे वो तो आए जाए के लइक रिहिस हे। आए जाए के लइक? त टूरा मन लाइन मारे। वाह। तब हमन दूनों झन रहन भाई। हाँ, हाँ। अब मोला ये दे बेटा प्रसाद खा दे किहिस जी। हाँ। अब ओला खाएन कुमार, प्रसाद ला खाएंव तहाँ तो मोर पेट में गड़ गड़ गड़, साला पेट ह बिगड़े के चालू। हाँ, हाँ। ये बाबा, ये तो कपड़ा लत्ता बिगड़ जाही रे कहे मैं भागेंव। हाँ। तहाने वो चोरहा साला हा का करिस का नहीं भैया, हमर दीदी ला अपन संग में भगा के लेग गे। अभी हमन सुनत हन तो हाँ। आठ ठन लइका हे कथे। वाह। वो दहा ले हमर दई ददा आइन। हाँ। या कहाँ हे रे बेटा? पंडित हा, तोर दीदी कहाँ हे? मैं केहेंव, कांदा ला खाव, नितन आलू ला खाव। अंधविश्वास करथो ना। हाँ, हाँ। अउ ओला महाराज के क्या ने रहे हो, वो तो चोरहा हे, दीदी ला भगा के लेग गे। लेग गे। हाँ, मुड़ पटक पटक के रोइस हमर दई हा। हाँ। वो दिन ले ओकर आँखी खुल गे, हाँ। त सोच समझ के भक्ति करथे, मात्र एक दिन उपास रथे। अच्छा। हाँ, त पहली जानकारी करना चाहिए यार, कौआ ह कान ला लगाथे के ले, दौड़ मत, छू के देख। तोरो कहना सही बात हे। टाइम बे टाइम के बेरा ये कुमार। हाँ। एक झन मई लोगन के जात हे, हाँ, हाँ। अउ ये आत हे। हाँ। अरे हो सकथे ये टोनही होही ता। वाह। तोला चुहके जात होही। वाह। हैं? साला परेतिन होही कि लइका चोर हे? ये भी हो सकथे। हाँ, तो बिना जाने सुने कैसे भक्तिन मानबो बोला? हव जी। हमन गांव के नागरिक अन। होथन। गलत आदमी ल हमर गांव में घुसन नहीं दे। बिल्कुल घुसन नहीं दे। चल जाबो पता करबो ये सही इंसान हे धुन गलत। वाह। जी, अगर ये सही होही ना, हाँ। त तो ठीक हे, अउ कहीं गलत आदमी निकलिस, तब फेर कैसे करबो? कैसे करबो? हाँ। दोनों भाई हावन, एला चप ले उठा के लेगबो वहाँ खार में। हाँ। बीच खार में लेगबो, हाँ। अउ गोड़ हाथ ला टोर के बइठार देबो। बने कहा तो सिर्फ भाई, हाँ। लेकिन एक बात हे। कैसे? हमन छोकरा हन, वो हाँ। छोकरी हे। हाँ। कहूँ जाके सीधा पूछत हन, हाँ। झगड़ा झंझट हो जाही, केस हो, पाती कर दी तो हमें दोनों भाई फंस के मर जाबो। हाँ यार। तेरे लिए कुछ ऐसा दिमाग लगा ताकि ना ओकर पता चल जाए। सुन ना, मोर करा आइडिया हे। तोर करा आइडिया हे? हाँ, तोर करा एयरटेल हे। मोर हर तो जियो हे। हाँ, आ, मैसेज डालन दे। हाँ। सुन, अदर कचर खसर फसर टीम टाँव फुस। समझे ना मैसेज ला? अरे, हमर रहत ले कैसे गलत आदमी ल पेलन देबो हमर गांव में? ए चैन, ए दे, तोर अदर कचर खसर मसर टिंग टांग फुस। ई बाबा, ये लुगरा ल कहाँ पागे बे? अरे, वो मठ करा के। साले, मठ करा के लुगरा लाने हन। अरे, नावा मठ ए, लइकोरी वाला ए कस लागथे। अरे, खटकरम करे लागही यार। त कर ले, कर ले। समाप्त एकर जतका सनी गिरहा, एक मंत्र में खत्म। बब्बा। भूत परेत के रहा चाहे नावा मठ के रहा हे। सुन ना, हाँ। ते लुगरा पहिने जानथा? मैं ह नी जानो रे भाई, लुगरा उगरा पहिने बर। नी जाना? नहीं, नहीं। अबे भोकवा। अउ हम तो जानथन। ते जानथस? हाँ। ते बने सीख गे हस जी। काबर कि मैं ह देखे हूँ। काकर ला रे? हमर डोकरी दई के ला। वो दरअसल का होइस? हाँ, हाँ। एक दिन पुनपुनी मछरी पुरोत रहय। मोला लालच लाग गे, कतका जान देतिस तो खातेंव कहिके। हाँ, हाँ। लेकिन डोकरी के आदत रहय, बिना नहाए बिना छुअन नी देवय। अइसे का? अउ बने उतारिस ओतकी जान, हाँ। तावा सन, हाँ, हाँ। अउ कुआं डहर नहाए चल दिस बारी। अच्छा। मैं इच मौका हे रे के खुसर गेंव, अउ गरमे गरम जमात हों। हाँ, हाँ। साला डोकरी ओतकी जान आगे रे बइहा। अइसे का? माँ कसम, वो नहा के आइस बबा, धुन अब गा धो के आइस तो। अरे गोड़ हाथ ला धो के आइस होही। तब मोला भागत नी बनिस सेन कुमार। तब कइसे करे? तो खइपा चिपा हर आय अंधियार। हाँ। उमे जाके बइठ गेंव, लुका गेंव। अच्छा। डोकरी मोला नी देखिस। हाँ। अउ निकालिस ओकर लुगरा ला। हाँ। अंडी के लुगरा बे। वो पुराना जमाना वाला? भारी लंबा। अच्छा, अच्छा। हाँ, लमाते के धौरा भाठा तक जातिस। वाह। तहाने मैं सोचत हों आज मोला देखे के मौका मिलही। मिलही। कइसे लुगरा पहनथे। हाँ, हाँ। मोर आघू में खड़े हो गे हे। अउ तहूँ देखत रह, तहूँ सीखबे। हाँ। ए दे, ए तन ला अइसे धरिस हे, अउ ए तन ला अइसे धरिस हे, हाँ। अउ अइसे अइसे करिस हे, हाँ। अउ फेर अइसे कर दिस। अरे चांटी वांटी चट करिस होही, झर्राइस होही बिचारी ह। चांटी रहय ओमे। हाँ। अउ गई पारे के शुरू, गणेश देवता के एक, भीमसन भगवान के दो। दो गई पारी सेन कुमार। हाँ। अब ए तन ला अइसे धर लिस, अइसे अइसे लमा लिस, तो बिकट लंबा हे जी। हाँ, हाँ। अइसे लमा लिस, अइसे करके। अरे ददा रे, इतना स्पीड? हाँ, ओकर भारी स्पीड रहिस हे। अच्छा। माँ कसम, डोकरी ते का होय बे, वो भारी जबरदस्त रहिस हे। हाँ, हाँ। बिकट ताकत। अइसे का? बनाए मंद पिए। हे? माँ कसम, बासी खाए। ओकरे पाके ताकत रहिस भाई। मैं तो ओकर तीर में हबर नी सकों, झटकार देत फेंका जाओं। हाँ। तहाने ना घेरी करी। हाँ। देखत रहई, ए दे, अइसे अइसे घेरी कर लिस, अइसे अइसे घेरिया लिस, अउ कति करा हे रे किहिस। का हो गे रे? ए बाबा, ये तो जबक गे बे। वाह। आ ना खींच ना, खींच। हाय। त वो डोकरी घलो उसने जबक गिस का रे? ओकर कहाँ जबकही बे, ओला तो एक्सपीरियंस रहय। अब ए ले ला, अइसे करके। अरे ददा रे सुंदर। ए भाई, हाँ? ते तो हूबहू माईलोगन असन दिखत हस यार। दिखत हों ना? तब जी। चल फेर। ले चल। ए! कहाँ जात हस? जात तो हन का? का रावण हस? या, कइसे का? अरे भाई, माईलोगन बने हस, सेकन माईलोगन असन अइसे लचका लचका कनिहा रेंगना जी। वाह, ओकर मन के लचकाच वाला बनाए हे भगवान ह जी। अउ तोर ह? अड़थे ना यार। तोर हर अड़थे? तनी। त ढीला कर ले। हाँ, एमे तो नट कसा हे। दे तोर पना ला। वाह। ढीला करहूँ, साले। कोशिश करके देखा। साले, कोशिश कर। देखत रह भाई। बनत हे, बनत हे, बनत हे। एक काम हे, हाँ। मैं वो पथरा करा बइठे हूँ, हाँ। ते जा जल्दी पता लगा के आ जा। हाँ। ये दई, कोनिया। ये दई, आई कहाँ होगे बहिनी, कहाँ होगे वो, कहाँ होगे, हाँ? का बात हे? मोला एक कन पोटार के रोन दे ना बहिनी। ये दई, आ बहिनी, आ चुप ना बहिनी, आ चुप बहिनी, चुप ना यार। हाय, अभी एक कन शांत लागिस। आई, का बात हे बहिनी, काबर रोत हव वो? तोला देखेंव त एक कन बने लागिस बहिनी। हाँ। काला बताबे? हाँ। मोला तो फाट जा रे धरती समा जातिस कस लागथे। ये दई, ते कइसे गोठियाथस? त बहिनी, का बा? दुनिया भर के दुख ला, हाँ, मोरे किस्मत में लिखे हे रोगहा बरम्हा हा। ये भगवान ला आनी बानी के गारी नइ दे बहिनी। काला नइ कबे, जी ह जरही तो, ते तो नइ पतियाबे, मैं मरहूं कहिके एक दिन डोरी धर के निकल गेंव। ये दई, अइसे हे या? हाँ, फांसी होके मरहूं कहिके। चेप गेंव हर्रा के रुख में। हाँ बहिनी। अउ एक दहा रस्सी ला खांधी में बांधेंव। ककी। अउ एक दहा ला ढेंठू में बांधेंव। ये दई। अउ उहाँ ले झझरांग ले कूदेंव। हाँ। हाँ, हाँ। त कसातिस अउ मरतेंव नहीं। त ओमे कइसे होगे बहिनी? हाँ, चुप ना यार। काला बताबे बहिनी। कइसे वो? वो रोगहा रस्सी पट ले टूट गे। हाँ, वो। बदाक ले कुलक भार गिरे। ये दई। तीन सूजी देवाए हों त बहिर भांठा बनाथे। ये दई। हाँ, चुप बहिनी, कलाई होगे, वो खर्चा होगे बहिनी। सरी खर्चा बहिनी। हाँ यार। 8 दिन में बने लागिस। हाँ, यही बने लागिस। हाँ हो। बढ़िया के बात बहिनी। तहाने फेर निकल गेंव मरहूं कहिके। ये दई, अउ ये? हाँ, ये दारी तो जल के मरहूं केहें। हाँ बहिनी। अउ मन माने माटी तेल में नहाए। ये दई, ये हाँ यार। हाँ। हाँ, वो? अउ माचिस ला मारेंव। आई। त जल के मरतेंव नहीं। त ओमे कइसे होगे? काला बताबे बहिनी, वो माचिस ह तो सिला गे रहय बरे ले त तो। ये दई। मरई ह तो कन्हो दहा जाय। हाँ बहिनी। चरक चुंदी ह खलखल ले झर गे। ये दई। मुंडी हो गेंव। 400 खर्चा करके इंदुलेखा आने हों, हाँ। त ये दे उल्हात हे। हाँ बहिनी, अभी केवरी केवरी हाँ बिया। हाँ, चुप ना बहिनी, चुप ना यो। 15 दिन में बने लागिस, हाँ। तहाने फेर निकल गेंव मरहूं कहिके। अउ या? हाँ। ये भगवान। ये दारी तो करंट में झटक के मरहूं कहे। ये दारी करंट में कोई नहीं बाँचे बहिनी, हाथी असन ह नहीं बाँचे वो। हाँ। हैं? चघ गेंव बिजली के खंभा में। ता। हाँ, तनी आज चघेंव ने ले दे करके। हाँ, हाँ, हाँ। अउ चप ले धरेंव तार ला। ये दई। तो करंट में लटक के मरतेंव नहीं। तो मैं कैसे होगे? काला बताबे बहिनी। कैसे हो? ओतकी जान लाइन गोल होगे। ले दे के उतरेंव। हाँ। मैं काबर मरे बर कोशिश करत हों। ते काबर मरहूं कहात, बता ना बहिनी मोला या। सुनत हस बहिनी? हाँ, वो। मोर दुख बज रहे। हाँ। हमर घर वाला ह ना, हाँ। नाचा वाला हे। हाँ। आर्गन बजाथे, आर्गन। मतलब कलाकार हे वो? हाँ, हाँ। ओकर नाव दयालाल हे। अपन के आदमी के नाव ला नहीं धरे बहिनी। हम तो हमर आदमी के ला धरथन बहिनी। ये दई। हमर दई हमर सियान के ला धरे। ये दई। नाव ला धरे में का हे? हाँ, आजकल के दुनिया में तो चलते छी। तो 8 दिन, 15 दिन ले बाहर में नाचथे। हाँ बहिनी। तो नाच कूद के घर आतिस नहीं। तो कहाँ जाथे? काला बताबे बहिनी। कैसे? अपने जांग ला देखाय, अपने लज लजना। हाँ वो। वो रोगहा हा एक झन डांसर सन फंसे हे। ये दई। डांसर दोनों कैसे फंसती है? ये मई लोगन सन सुने हन दई, ये डांसर सन रोगहा कैसे होही दई? ये दई। मैं दुनिया में देखत हों, हाँ। तो सबके घर वाला मन अपन के घर वाली बर करधन रे, सांटी रे, बिछिया रे, खिनवा रे। हाँ बहिनी। अउ हमर बरमसिया, हाँ। मोर बर लुगरा तो लुगरा, हाँ। साया तो साया, हाँ, वो। वहू ला नी आने। ये दई। अउ काला? पोलखा ला। हाँ। मोर दिमाग खराब होथे ना, हाँ, बहिनी। त हम मइके दहा पेलथों। आई, त मइके काबर जाथस या? काबर उहाँ मोर सेटिंग हे। ये दई, ए, रोगही, तोर मइके में का सेटिंग हे? या, हमर काकी के बेटी, हाँ। हमर मामी, हाँ। हमर मितानी, हाँ। हमर मन के सेटिंग हे दाई। आई। मोला कहीं चीज के जरूरत पड़थे तो मन देथे। हाँ, मतलब मया पीरा लगे रथे। हाँ, ये दे, ये लुगरा हा घलो हमर मितानिन के। आई। अउ ये पोलखर हा हमर मामी के। ये दारी घलो गए रहेंव बहिनी, 15 दिन रितिया रहेंव। आई, तीजा बर गए रहे वो? हाँ, नी जांव कहिके सोचे रहेंव। बने करे बहिनी। फेर दया लागिस बहिनी। हाँ। अरे, छोकरा पिला एके झन हाबे रे। हाँ, वो। घर कुरिया के इज्जत नी होय। हाँ, हाँ। ते तो जानत हा बहिनी, छोकरा मन ला। उच करा खात हे, अउ उच करा मांजत हे। हाँ। बतर नीच पात हे, हाँ। हाँ, हाँ। हाँ, त ये दारी ना, 15 दिन के बाद में घर आए। हाँ, बहिनी। चल रे, भुला गिस होही कहिके। आई, आ गे वो? आ गेंव। हाँ। मैं का जानों दाई उसने करही कहिके। कैसे वो? वो तो 15 दिन के जोश से आए रहिस बहिनी। ये दाई? घर में हबरन नी पाए हों। हाँ। या बर के गेड़ा ला धर के उंडा उंडा के कुचरे हे। ये दाई। चरक खल्ली ओदर गे हे बहिनी, देखाओं। नहीं, नहीं, रहा दे बहिनी। अउ ना, हाँ। तोला नी छोड़ों आज, तोला तो चाबहूं रे कहिके कुदात हे। ये दाई। त वो कहीं कुकुर माकर या तोला चाबही? हमर डौका हा कुकुर हे रोगहा हा। ये। अब मोला धरे नी सकिस लेदरा कहीं के हा। हाँ। अउ वही दे पथरा में सुरतात हे। वो उदे रुख तरी पथरा हे। बहिनी, मैं तोला एक बात ला बतात हूँ, है। हाँ। हमर महिला मन के ये दुनिया में कोई इज्जत नहीं है कहीं। बोलत का था बहिनी। नारी मन के कोई इज्जत नहीं है कहीं। तोला उसने करिस हे, चल, ओकर मतलब मैं बताहूँ, ते कति कहे तेला मोला बता। ओ ते हा जा बहिनी, मोला डर लागत हे, ओदे पथरा में रुख तरी हाबे। जा। हाँ। इत्ते जा। कहाँ, कहाँ, कहाँ रे बाठवा नहीं तो, एतिया, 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 कैसे, कैसे, कैसे? तोला महिला मन के इज्जत करे आथे नहीं आय, नारी मन के कोई इज्जत नहीं है दुनिया में। मोला तो इज्जत करे बर नहीं आय, लेकिन तोला तो भारी इज्जत करत हे छोकरा मन के। हाँ, इज्जत करे बर आथे, समझे? ते कैसे बिना सोचे समझे मोला मारत हस? नहीं, तोला सरस्वती माता ह कला दे हे बाबू सुंदर कले। हाँ। ते कला के दुरुपयोग कब कर सका? मैं कला के दुरुपयोग कैसे करत हूँ? कैसे नहीं करत है? ते सुंदर कले नाचे जाथा, कूदे जाथा, बने करथा। हाँ। अउ घर में आस के नहीं आस, अउ आथा तो सुवारी काबर मारथा? कोन ला मारथों? तोर सुवारी ला। मोर तो बिहाव च नहीं होय हे वो। ये तोला कहीं लाज शरम लागथे तो नहीं? कहीं लागथे? अरे बाबा, मैं अभी ले कुंवारा छों। ते कुंवारा? तब कैसे? देखा? देखा तो। देखा? देखा ना वो। ये ले। हाँ, चुप ना बहन, चुप ना यार। एकर चेहरा देखे चला गया। चेहरा उघार के वो, चेहरा उघार के, कोई बोल कइसे? ये बिचारा ला इज्जत करनी हे, तोला इज्जत करनी हे, जानथे, समझे काय करना हे? ए देवी माता। काय समझथे ते मोला, काय समझ? इधर चलो, सराप दूं, जल के भस्म हो जाबे। मातेश्वरी दाई शांत। मातेश्वरी दाई शांत। एकन शांत होबे देवी। काय मोला देख के तमाशा लगा दे? अरे एकन बात तो सुन वो। कइसे? दीदी। वाह, दीदी का छूता हे? देखो, हमन अभी गलत इंसान नइ होन। कइसे? हाँ वो। ना तोर कर मजाक करे के हमर मन के उम्मीद नइ हे। कइसे का? देख बहिनी, हाँ, हाँ। तोला एके झन देखेन टाइम बेटाइम के टाइम। हाँ, हाँ। हमन सोचेन कि अरे, एक झन औरत जात आत हे, ये कोन हे? गलत आदमी धुन सही हे। हव जी। एकर आत्मा में का हे, तेला थोड़ा पता कर लेथन। गांव के नागरिक अन कहिके ना, तोर सच्चाई ला जाने बर, हाँ, परीक्षा ले बर ये लुगरा ला पहने रहेंव मैं हा। आई। हाँ हो। हाँ गा, अइसे सही कहा था भइया, ये दुनिया में तो के प्रकार के आदमी निकले हे। तब वो। लेकिन तोर आत्मा ला जान डारेन हमन बहिनी। कइसे गा? तोर सही तो शायद बड़ा मुश्किल से मिलही। हाँ भाई। अरे, ये दुनिया में अपन ह अपन के काम नइ आय। कहाँ काम आथे रे भइया? लेकिन ते हा दूसर माईलोगन ला देखे, ओला जानत नइ रहे, चिन्हे नइ रहे। हाँ गा। तले ओकर तकलीफ ला सुन के, हाँ। ओकर दुख ला दूर करे बर ते हा भिड़ गे। हाँ जी। ये दे भइया, हम तो चार झन के में से नइ का। दुनिया जगह जात हन, मीटिंग में जात हन, काय में जात, हमरा दूसरा के दुख सहे नइ सकाय भइया। अरे दाद रे, मइनसे तो तोर सही रहना चाही। काबर रामायण में भी लिखा हे एन कुमार, हाँ, हाँ। पर हित सरस धर्म नहीं भाई, भाई। पर पीरा सम नहीं अधिमाई। अगर इंसान ह दूसर के दुख ल देख के अनदेखा करथे ना, हाँ। मदद नइ करे, हाँ, हाँ। हाँसथे, हाँ। ते इंसान नइ होय भइया। अरे भइया, ओला तो इंसान जनम धर के आना च नइ चाहिए। लेकिन तोर आत्मा में कूट कूट के भरे हे बहिनी। ये दे भइया। ते सही इंसान अस, एला हमन जान डारेन। हव गा। अउ ते हमर गांव गली कन्हू करा घूमना चाहत ते घूम सकथा। ये दे गा। ते हा ये दुनिया में जाके देख के आ जाबे भइया। ये दुनिया में ते हा एक दूसरे के साथ नइ देबे ना, तब तक जाके बात नइ बनेगा। वाह, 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 क्या विचार हे बहिनी। अगर हमर मन के बात ह तोला कुछ बुरा लगिस होही, तेला ते क्षमा करबे हमन। हाँ, नहीं भइया, नहीं लगे। ये दई, लेकिन भुला जात हंव मैं तो। काला वो? मैं हा दुर्गा माता के दर्शन करे बर निकले रहेंव। अच्छा। त तुमन दूनों झन ला देखेंव, त मैं भुला गे रहेंव। अरे, हमन तो भाव भक्ति में लीन रहेन। हाँ, हाँ। तोर गाना ला सुन के हमन ही तनी आए हन। आई। त ये तो मस्त बन गे यार। तब जी। हाँ, सोन में सुहागा। हाँ, हाँ। कइसे? या, हमन तोर संग में माता के दर्शन कर लेबो। तहू माता के दर्शन करे जात हन, हमू मन भाव भक्ति करे बर निकले हन। आई। तेकर ले चलो, तीनों झन मिलजुल के चलबो, पूजा पाठ करबो। का होई? चलो जाबो दाई। चल ले भाई। चलो जाबो, चलो। चलो दीदी, चलो, चलो। पूजा करिला, चली ना जाबो नी गा भैया। चल रे भाई। चल भैया। चल, चल। दुर्गा महारानी ला मनाबो। दुर्गा महारानी ला मनाबो, ये मनाबो। दर्शन करिला, चल ना जाबो, चल ना जाबो रे भैया। पूजा करिला, चल ना जाबो। आदरणीय प्रिय दर्शक बंधु, आप लोग इतना शांति बनाकर हम कलाकारों का इज्जत बढ़ा रहे हैं, इसके लिए तहे दिल से आप सभी को धन्यवाद। वो कहते हैं ना, साथ रहते रहते यूं ही वक्त गुजर जाएगा, साथ रहते रहते यूं ही वक्त गुजर जाएगा, दूर होने के बाद कौन किसे याद आएगा। मुबारक हो आप सभी को आज का ये मनोरंजन कार्यक्रम, कल का क्या पता वक्त कहाँ ले जाएगा। तो आइए, जिस तरीका से शांति बनाकर बैठे हैं, ऐसे ही शांति बनाकर बैठे रहिएगा। अब आपके मनोरंजन में प्रस्तुत होगा एक कहानी, बिल्कुल पारिवारिक। हमारे सभी कलाकार अपने अपने कला का प्रदर्शन आपके मनोरंजन के लिए करेंगे और मैं चैन सिंह नागवंशी अपने सभी कलाकारों के तरफ से एक बात कहना चाहूंगा। किसी शायर ने कहा है, हर गीत में एक साज होता है। क्या बोला? हर गीत में एक साज होता है, हर बात में एक राज होता है। हम कलाकारों की गलती में ध्यान नहीं देना यारो, अरे क्योंकि चमकते चांद में भी तो दाग होता है। तो आइए देखिए बिल्कुल पारिवारिक ड्रामा।